पढ़थे, कथा भागवत पढ़थे, ते रात दिन मंद मउहा पी के, हमको वेद पुराण मत सुनाना कही, तड़ापड़ दे दे गऊ, हे नी? तड़ापड़ दे दे, मार गारी खाय, अब मार खा गे ते अउ भात खाही। मार तो खा गे बिचारी, तड़ातड़ दे देबे ते काला खाही बिचारी, हे नी? ये बोजे, खाय, पिए, सुते, ये दुख में मरत हे बिचारी। बिहान ले उठे अउ फेर भागे, ये शराबी एकर का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहान दिन एक झन, हाँ, हाँ, ब्राह्मणी बिहनिया बइठे हे, त एक झन पड़ोसिन माता आके कहे लगे, ब्राह्मण दई, तोला मइके चल दे कथंव, ते मइके नी जास ओ, एक काम कर ते, हाँ, रात दिन ते मार में मर जाबे, एक काम कर, जंगल में भटनीन डोकरी रथे एक झन भटिया जात के, अब ओकर कर जाबे त दवाई दिही, अउ दवाई ल खवा देबे नी त पति मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा जोड़ दिही। अइसे ही कथस बहिनी? कथे, हव। कहाँ रथे? वो जंगल में रथे भटिया जात के डोकरी, उही माता देथे दवाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो ब्राह्मणी माता उही जंगल के राह पकड़ ले चले लग गे गा। तब गा बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। सुंदर भटनीन डोकरी के घर में पहुंचे लग गे, जा कहे लगे, भटनीन दई, आ माता दई आ, कइसे आय? का बतांव, रात दिन मोर पति मोला मारथे दई, मार में दरर गेंव गरू गाय सही। आई, हाँ, ए ले, ले, पाउडर लेके जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पाउडर ला लेके जा, हे नी? भात में मो देबे अउ पड़वा ल खवा देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भात में मो देबे अउ पड़वा ल खवा देबे। ब्राह्मणी कथे, आई, मोर पति ल पशु बना डारे दई। ब्राह्मण घर जनम धरे बेटी, वेद पुराण के ज्ञान नहीं हे। कइसे? वेद पुराण में का लिख दे हे? मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक है, बिन पूँछ पशु समान। कहे लगे, बेटी, मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक है, बिन पूँछ पशु समान। बाल बच्चा पैदा करना, वो तो पशु पक्षी करत, पालन पोषण करना, कइसे? बाल बच्चा पैदा करबे तभे मइनसे हस का? हमले ज्यादा दूसरा जीव के लोग लइका ज्यादा हे। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाँ। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे या कथे, जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन। भोरहा मत, हैं? कुकुर जनमे रही नी त वहाँ डामर रोड ला जाम कर देथे। चक्का जाम, डामर रोड में सूत दिही। त कुकुर के छे ठन, कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे। सरकार कती चउर ल बंद करो रे, नी सकन कहे। कइसे? इहाँ एक झन ले दू झन हे, तिहाँ तो पूर्ति नी होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बाल बच्चा पैदा करना, वो तो पशु मन ज्यादा पैदा करत हे। कइसे? ये मानव तन के महत्व कब हे? मैथुन शयन अउ भय निद्रा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक है, बिन पूँछ पशु समान। जे नर में विवेक नहीं हे, ज्ञान नहीं हे, सोचे समझे क्षमता नहीं हे, त समझ जो पशु बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बेटी, पाउडर ला लेके जा, अब भात में मो खवा देबे, पति मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस दई? कथे, ले, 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 जा, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाउडर ला लानिस हे, ब्राह्मणी माता त असकटा गे रहय गा, सब में डार दिस, आलू चना, हेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, सब में पाउडर ला ले, एको ठन ल त खाबे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रामगढ़ के देखत हे पति आही तब कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदत रहय दादा, मंद मउहा पी के लोड होकात। खोल कपाट, मर गई क्या? खोलिस कपाट ल गा। फेर कहाथे, बाम्हन घर जनम धरे हो, कथा भागवत तीन चार रापड़ दे दिस। हमको वेद पुराण के बात मत सुनाना। ब्राह्मणी कथे, अब बीच भर मान ले, दवाई खाबे तहन थोरे मारबे कहाथे। वो तो दवाई लाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लान भोजन किस, हाँ, भोजन दे दिस गा। अउ जइसे भोजन ल पाइस हे, सही म असर होगे। बाम्हन आन दिन नी गोठियात हे, मीठ मीठ गोठियात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने बने गोठियाइस नी, ब्राह्मणी कथे, "अई असर होत तइसे लागथे दई।" हाँ, एको दिन अइसने नहीं गोठिया। कइसे? पति अउ पत्नी में प्रेम तो होगे, लेकिन वो दवाई खाए से का होगे? कइसे? ओकर पेट में उमड़ गे पीरा। दवाई खाए से पति अउ पत्नी में प्रेम तो होगे, लेकिन पेट पीरा मल्लर होगे बाम्हन हा। ये ब्राह्मणी कथे हद तोर रांड़ी डोकरी। का दवाई दे दे, भले एकर मार में मैं मर जातेंव, लेकिन मोर पति के पीरा नहीं सकात हे दई। होत बिहनिया भटनीन डोकरी कर फेर पहुंच गे ब्राह्मणी, का दवाई दे दई, रात भर मोर पति सुते नहीं हे, है नी? हाँ, पेट पीरा मालती कलती होत आई। ये दई, ये ददा कती तहन आ जते दई, रात भर ले कार देखत रही। ए ले, पाउडर ले जा, ये पाउडर ला खवाबे तहन बने हो जाही। फेर दवाई दे दिस, बने होगे। पति अउ पत्नी सुंदर जीवन बिताइन, अउ जनम धरे ते त मरबे करही का? अब मरिस ना, तब ब्राह्मणी खड़े होगे धर्मराज के दरबार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्मराज कथे, रे चित्रगुप्त। काय महाराज? ये ब्राह्मणी का पाप करे हे रे? कथे, एके ठन पाप करे हे महाराज। कइसे? है नी, अकारण प्रेम चाहे बर घर वाला ल पाउडर खवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पाउडर खवाइस तेकर सेती पति ल पीरा होगे। कइसे? हाँ, एक काम करो, एला गिरगिट योनि में डाल दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काम के प्यास नहीं रहिस, एकर सेती पानी च मत पिए। एला गिरगिट योनि में डालो। कइसे? टेटका पानी वानी नहीं पिए, है नी? कतको घाम प्यास रही जेठ बैसाख के दिन में नी, अउ प्यास लागही ते टूर दीप रुख में चघ जाय, अउ उहां पड़ाक ले गिरथे, तहन ओकर प्यास बुझा जाथे। कइसे? काली तहू मन करहू तो। काली माता पहुंचे नहीं रे, मैं छानी में कूदत हूं दाई। प्यास नहीं बुझाय ददा, हमी मन बुझा जबो। कइसे? सब ला भगवान अलग-अलग शक्ति दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप, सांप के दू ठन जीभ, दू ठन जीभ, हमर मन के दू ठन नहीं बनाइस कथों मैं। एके ठन जीभ हे, खवई मारे चांटे सही करत हा। अउ दू ठन रहती परोसी के नहीं बांटती। कइसे? हैं? सांप के दू ठन जीभ। अउ कोनो द्रव्य पदार्थ गिर जाथे, ओला चांट के सकेल देथे। सांप में पावर हे नी, हमन सकेले सकबो? अब कोनो चाय चला दे, अउ उलन गे चाय गिर गे, अउ गिर गे त चाय लावो, गिर गे चाय, त कथो का तुम, अउ काला बनाओ, चांट ले नु लग। नी, नी भाई, नी बने हमर से। कइसे? हंस के चोंच में पावर हे, दूध अउ पानी मिला दे, हंस अपन थोथना ल बोरही तान आपका दूधे दूध ल पी देथे, है नी? अउ हमन रोज दूध चाय पियत हन, अउ दूध अउ पानी ल अलग करे सकबो? हमन मइनसे मन एक ड्रम दूध अउ पानी मिला दे, अउ आदमी थोथना ल साल भर बोर दे, वो मर जाही, फेर अलग करे नहीं सके हो। दूध अउ पानी ल कहाँ अलग करे सकबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंस में पावर हे, है नी? त इसने भगवान सब ला अलग-अलग शक्ति दे हे गा, अउ वही शक्ति के हिसाब से भगवान के सब गुणगान गात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही गिरगिट हे, जे ब्राह्मणी योनि धारण कर रिसे, हाँ, उही पाप के सेती गिरगिट बने। महाराज, आज हमर प्राण ल बचाए बर ये अपन प्राण के आहुति दे दी, तब कइसे करन? कथे, एक काम करो, ये मरे जी एक चक्कर ला छूट जाए, है नी? एला मुक्ति प्रदान कर दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोई योनि मत जाए, एला मुक्ति मिल जाए, है नी? सब साधु बइठ गे, माला धरे हे, इसने माला, राम राम जपे, हमरो गुरु जी दे, बेटा राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतु मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। सब साधु बइठ गे, कहे लगे अपन अपन तपस्या गुण ल दव, है नी? एला मुक्ति दे देथन। कते दिन? पुत्रदा एकादशी, भगवान नारायण के बार हे ओ दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला मुक्ति दे देबोन कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त अपन अपन तपस्या गुण ल दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुण ल दव किही त एक झन कथे हम एक महीना के ल देथन, एक झन कथे 15 दिन, एक झन कथे हफ्ता दिन, एक झन कथे 3 दिन, एक झन कथे 2 दिन, एक झन कथे 1 दिन, एक झन कथे हम एक जुआर कर सकबो। अरे कतको होय देव तो, त गिरगिट के पुण्य ज्यादा होगे, पाप कम होगे ददा। अब पुण्य तक बढ़ गे नहीं, तब मुक्ति दे देबो कहात रहिन, का बन गे कन्या हा। कइसे? एक सुंदर राज दुलारी, सुंदर कन्या बना दिस ओला भगवान। पुत्रदा एकादशी के दिन आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो रो, नजर डीठ लग गे। एक दो त्री 50 दो मेरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, है नी, ये दे, ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका, ये दे, जोरदार गोरा नारा लइका। ये दे, लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार गोरा। क्या बात है सर। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे। वाह। दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका? अब सबो घर तो लइका हे दादा। त लइका पैदा होथे, दांत रथे, दूध नी रहय कथे। नी रहय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी दूध पी के जिए हे नी? दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जम। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा, हे नी? कन्या, साधु मन ओला मुक्ति दे देबो कहत रहिन, का बन गे? कन्या बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा कथे, अरे, एला मुक्ति देबो कहत हन, कन्या बना दिस भगवान। तउ साधु रहय ते मन कथे, महाराज, एला कइसे, हाँ, पालन पोषण कइसे करबो? घुसिया गे महात्मा, तुम ही पालन पोषण करने वाले हो का? अरे, जनम भगवान दे हे त ओकर व्यवस्था करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर बेटी के बतौर रही, गौ माता गोरस पियाबो, तेकर नाम का रखबो महाराज? तब महात्मा कहे लगे, देखो, कोनो माता गर्भ से जनम नी ले हे, एला मुक्ति दे देबो कहत रहेन, भगवान के कृपा हो गे, ये मंत्र रुद्र पैदा हो, ये लइका के नाम। अरे किसी जननी ने जनी न इसे, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने वाणी। एकर नाम मंदोदरी होही। किसी जननी ने जनी नहीं इसे, मंत्र रुद्र पैदा हो। ये कन्या के नाम मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गौ माता गोरस पिया कन्या ल बढ़ात हे, साधु मन बेटी के बतौर राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्रदा एकादशी दिन ओकर जनम हो गे, भगवान नारायण के बाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, कतक कृपा भगवान के। वो गिरगिट रहिस तेला कन्या बना दिस। अउ साधु मन बेटी के बतौर राखे हे, आठे पाठे कन्या बाढ़े लग गे, हे नी? बेटी के बतौर हे साधु मन बर पुष्प लान दे पूजा करे बर, हे नी? समिधा लकड़ी लान दे हवन करे बर। अइसने समय बीतत जात हे, 16 बरस के होगे कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 बरस के पंचकन्या में गिनती मंदोदरी, अति सुंदरी। ऋषि कुमारी हे ना, अइसे मंत्र रुद्र पैदा होय, नानमुन बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 बरस के होगे कन्या, त एक दिन साधु मन के कपड़ा कांचे बर गे रहय। बेटी हे ना, बेटी के बतौर हे साधु मन के, अउ कपड़ा कांचे बर लेगे रहय, त एक ठन कपड़ा में लग गे रहय दाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दाग नी छूटही दई, त साधु मन मोला गारी दिही, कइसे करांव? अल्हड़ कन्या का जाने ओला दांत में चाब दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो दाग का दाग हे, हे नी? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी अउ रहा तपधारी। ये दे, दांत में चाब दिस त काय, वो शरीर के शक्ति हे ब्रह्मचारी। कइसे? शरीर के शक्ति स्खलित हो गे हे अउ कपड़ा में लग गे हे दाग। ये अल्हड़ कन्या का जाने ओला दांत में चाब दिस। ब्रह्मचारी के शक्ति ददा, गर्भ में प्रवास हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भ में प्रवास होइस नहीं, मंदोदरी माता गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 साल के कन्या का जाने, वो तो अइसने सुंदरी हे, अउ गर्भवती होइस त अति सुंदरी हो गे। माता मन गर्भवती रथे त चेहरा में चमक आ जाथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे मंदोदरी महतारी, दो समय माता मन ल वरदान हे। एक तो शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, जे दिन दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर दूसरा दिख ही नहीं सके जी। भगवान के वरदान। ते कतको पोशाक पहिर के चल दे, कतको कीमती जेवरात, कपड़ा लत्ता पहिर के चल दे, हाँ, तोला कुकुर नहीं पूछे, पूछही केवल दुल्ही दूल्हा ला। बात समझ आत हे ना? भगवान के वरदान हे रे भइया। अउ दूसरा वरदान कते दिन माता मन गर्भवती होथे तेमे, माता बनना कोई मामूली बात हे का? हे नी, भगवान के वरदान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भवती रही ते माता मन अति सुंदरी दिखथे, चंद्र बदनी गजगामिनी, हे नी? अउ गर्भवती हो ते माता मन भगवत कथा के अनुसरण कराव, गीता के पाठ कराव, कइसे? राम कृष्ण के बाल रूप के दर्शन कराव, हे नी? त लइका उसने बनही। त आजकल कहाँ पाबे? गर्भवती रथे ते मन कथा सुने ल नी आय। अउ चल न या, कुड़ेरा वाला आहे त मैं नी जांव बहिनी, मोला अंधरोटी आथे। हव, झपा जही कांचो। अतका लाइट हे तेमे अंधरोटी आही ओला। ओला आनाच नहीं हे तब कइसे कर? कइसे? चल या कथा में बइठे बइठे नी सकों बहिनी। हाँ, वो टीवी में भले उड़ा दे दी। आ बच्चा, हाँ, देख, तोर टूरा ढीसही उसने। कई झन लइका मन ला देखबे न गा, है नी? ओकर दई लात में दे दिही, कोनो आ रही तेला फाइट मार देथे। कई झन कहाथे, "ते टूरा कइसे हो गे बचपन ले?" वो जब ले आय तब ले इसने हुदेनथे दोकहा। वो अइबी नहीं हे, ते अइबी हस। ते फिल्म देखे हस मनमाने। कइसे? हाँ, मार काट ला देखबे त उसने नहीं होही, लइका कइसे होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ घर जात हो? अही, अब काली त माता पहुंचे नहीं कहिके, वो ठाकुर साहब अनाउंस करके गिस। काली छुट्टी हे, माता पहुंचे नहीं हे, अब कथा खोत में कोनो झन जहू कथे, मन दू झन जात। अब इकरे पहिली पूजा होही उहाँ, तइसे लागथे। अब ध्यान से भाई, कथा में ध्यान दो, अंते नहीं, है नहीं, आही, आही। नी जाए, आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अबे दारी उठू ते मन सोच समझ के उठू। उठने उठे त मोला अच्छा नहीं लागे। अब कथा सुने ला आए त कम से कम 2 घंटा त बने बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब अंते तंते में समय खराब कर देबो, फेर का मतलब? ई तो तपस्या हे कलयुग में, है नी? कलयुग केवल नाम आधारा, अउ सुमर सुमर नर उतरहि पारा। भगवान के नाम बस सार हे, इहाँ जोग हवन नहीं हो सके। कलयुग जोग अउ जग नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। कम से कम कथा म 2 घंटा बइठ गे त तपस्या हो गे। बोलो, बता, कोन ला देखत हो? ओला कोचक दे कथे। कोन ला, कोनो आही आधा ले? तीनी देखा टोकरी दई दहू। ले ममा दई बर गाना गा दे। त ममा दई, ममा दई, ममा दई, ममा दई। बजाओ ना सबो तो ममा दई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी अही नहीं तो कटुरी अही त ममा दई नहीं कही। हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे। अउ जे नहीं टांगे ते फक ले दे। जब भजन नहीं करे ते घर में सुतबे कहे। त ममा दई, ममा दई। टांगो ना, तुहरे दोनों झन बर तो गात हों मैं। लहुट लहुट के देखथो पाछू डहर ला। उहर का जरूरी काम हे ते। कइसे? वो जे देखथे ते मैं वो नहीं छोड़ों, भोरहा मत रहो। वो दूसरा मंडली हो, हमर में अंतर हे। हाँ, ध्यान नहीं रही नहीं ते, वो कैमरा वाला ते फोकस करबे त ओकरे बर बइठे हे सो कर। कइसे? हाँ, जे मन ध्यान नहीं दी उधर कैमरा ल घुमा दे। एला दुनिया भर के मन देखो, एकर ध्यान किधर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ममा दई, ममा दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। सुंदर। मंदोदरी माता गर्भवती हो गे, अउ गर्भवती होते मन अच्छा भगवान के बाल रूप के दर्शन कर, राम असन कृष्ण असन होही, सीता जी राधा जी दर्शन करबे ना, तब बेटी अही त उसने सुंदर होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गर्भवती होते माता मन ध्यान दो, ये बिल्कुल प्रभाव पड़थे। हाँ, हरिद्वार से विनय पत्रिका प्रसारित होथे, सत्य घटना साधु मन लिखथे। वो विनय पत्रिका में पढ़े हूँ, कलयुग के घटना हे, है नी? एक झन माता गर्भवती, अब्बड़ सुंदर माता, ओकर पिताजी घलोक अब्बड़ सुंदर, अउ लइका पैदा होइस ते बिरबिटा करिया हो गे गा, जरहा लूठा बरोबर। छट्ठी वाली मनई, आई देनिया नाती का दे दे भाई, ये दे, आई, ये काकर लइका हे? आई हमरे, आई तिही छहो हस रे। अइसे कथे, हाँ, तब टार दई, हम ही छहो हन। त कइसे तुमन अब्बड़ सुंदर हो, दई ददा मन ये कइसे हो? अउ कोन जानी दई कइसे हो गे ते? सब देखनी पड़ गे, दई ददा अब्बड़ सुंदर, अउ लइका वह जरहा लूठा सही गा, कोइला बरोबर। ओतकी जुवार एक झन महात्मा आ गे, है नी, महात्मा ल देखिन, आप अब आया हे, छट्ठी होत हे मगर, नाश्ता पानी, चाय पानी दीन, तहन छट्ठी वाली मन कथे, पूछो नहीं महात्मा ला, लइका ल लेग दिन, ये दे बाबा, कइसे? ये लइका ल विचार देते, दई असन हे, ददा असन। लइका ल देखिस, ओकर दई ददा कते हरे, ई मन हरे, दई ददा मन अब्बड़ सुंदर हे, टूरा कइसे कोइला असन हो गे, कइसे करंव? है नी? महात्मा कथे, बेटी, कते कमरा म सुतथस, चल देखाबे जब तोर कमरा ला। अइसे किहिस गा। अउ छट्ठी वाली मन कथे, कमरा म कहीं मंतर जंतर जपही तइसे लाग। हाँ, अइसे कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमरा म कहीं मंतर जंतर जपही तइसे लागथे कहाथे। हाँ, गिन गा, अउ जाके साधु देखिस नी, त ओकर वो कमरा म एको ठन भगवान के फोटो नी रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको ठन फोटो नहीं हे भगवान के। देखी, तब सोझ में एक ठन लगे रहय फोटो का, मुकायम बो खुश हुआ अमरीश पुरी के। बस। मिस्टर इंडिया वाला। आँखी कान ला बटेरे हे, से उही कर आघू म लगे रहा। महात्मा देखिस कथे, अउ आगे, हाँ, ले न बाबा, बता, ये लइका दई असन हे धुन ददा असन हे? अइसे किहिस नी, वो छट्ठी वाली मन ल कथे, चलो एकर कमरा में किहिस। ले गिस, ले न बता बाबा, अइसे कथे, ये लइका दई असन हे धुन ददा असन हे? वो महात्मा कथे, ये लइका दई के नी होय ना ददा के नी होय किहिस गा। छट्ठी वाली मन कथे, तिही होय हस का रे? टार दाई, हमीच होय हन। अब ये कइसे कथे बाबा ह? मैं बने कथों बेटी, कइसे? ये लइका दई के नी होय, ना ददा के नी होय, त काकर ए? ये बटरेंगवा अमरीश पुरी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे गोठियाथस बाबा? कथे, मैं बने गोठियाथों बेटी। अइसे सुतस त, अइसे सुते त आघू म लगे रहे वो फोटो, त सुतस त एला देख के सुतस ना? कथे, हव बाबा, अइसे सुतों त ओला देखों। हाँ, अउ सबले पहिली उठस त कते ल देखस? इच ला, बा, एकरे टूरा ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, यहू बाढ़ही तहन मुकाय म वो खुश हुआ कही। फोटो के संस्कार पता लगिस ना? हमन घर में फोटो भगवान के लगाथन, तेकर कारण हे। भगवान तो सबकर निवास हे जी। ईश्वर अंश जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। जड़ में, चेतन में, पथरा पथरा, कन कन में राम के निवास हे, त घर में अउ फोटो लगाए का जरूरत हे? त फोटो लगाथन तेकर कारण हे। पति पत्नी हो, तिहाँ राधा कृष्ण, सीताराम, उमा शंकर, लक्ष्मी नारायण, जोड़ी जांवर के फोटो लगा। पति पत्नी वाला, मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथे। तुमन जिहाँ सुतथो पति पत्नी कक्ष म ना, तिहाँ माता अउ पिता दोनों के फोटो लगना चाहिए, लक्ष्मी नारायण के, सीताराम के, राधा कृष्ण के, तब पति अउ पत्नी म अगाध उसने प्रेम हो। बात समझ आत हे? हाँ, जवान छोकरा हो ते मन हनुमान जी अउ गजानन के फोटो राख। हनुमान जी देखबे बॉडी बिल्डर बन जाबे, त वह दौड़थे बाग बाहर जात लिटिंग लिटिंग, तोर दौड़े ल कहीं नहीं। संस्कार ल अपना तहन शरीर के बनत देरी नहीं हे जी। संस्कारे खराब हे त कई किलोमीटर दौड़ना बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन के आराधना कर ज्ञानवान बनबे, हनुमान जी के नाम ले बलवान बनबे। जवान कन्या हो ते मन शारदा मैया अउ दुर्गा मैया के फोटो राखा। दुर्गा ल देखबे नहीं त बलवती बनबे, हे नी? हाँ, कमजोर बनबे तभो आजकल दुनिया में नहीं चल सकस। चाहे बेटी हो, चाहे बेटा हो, कमजोर ला सब डरवाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ज्ञानवान बनना हे, शारदा मैया ल देख। कइसे? मरे के लइक हो गे हे अधेड़ उमर के, ते महाकाल के फोटो राख। महाकाल के, मरना तो हे महाराज, जय महाकाल के, ओकरे पूजा कर। हाँ, ये बात हे ददा, त ओकर संस्कार पड़े, एकर सेती हमन तस्वीर ल राखथन, नित भगवान तो मंदिर में हे, तोर में हे, हमर में हे, हृदय में भगवान के निवास हे, अउ मंदिर अउ तस्वीर लगाए का जरूरत हे, ओकर संस्कार ह पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम ओला देखन ते हमर चरित्र चित्रण हो, हे नी, ओला देख के हमर चरित्र बदलाव हो, तब तो फोटो रखे से मतलब हे। ते कतको फोटो रखे रहना, चरित्र खराब हो गे, त फोटो रखे से का मतलब हे, बताओ? काबा काबा फोटो ठेसे रही अउ सांझ के लोड हो के सुते रथे, त फोटो रखे से कोनो मतलब हे? काबर ओकर अपमान करत हस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, चित्र रखो त ओकर चरित्र जीवन में उतरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।